नमस्कार दोस्तों, आप लोग देखानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग देखिए, आज खेसारी लाल जी के फिल्म बाप जी के गाना रिलीज किया गया था, जो कि गाना के नाम रहे मछड़िया, जो कि बवाल मचा दिले बा। करीब 4 घंटा में 1 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। वीडियो सॉन्ग ना बा, कुछ वीडियो और कुछ एडियो बा। तो आप लोग के गाना सुने के मिली वर्ल्ड वाइड रिकॉर्डेड जा पर। तो आप लोग का देखिए 4 घंटा में जो कि 1 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। तो आज ही जो कि खेसारी लाल के हस्बैंड बेनालो के वीडियो भी रिलीज किया गया था, तो ऊपर जो कि साफ कम के मात्रा में जो कि व्यू मिलल बा। करीब अभी तक जो कि 5 लाख दर्शक लोग देख ले बानी और प्यार दे रही। तो आप लोग के बता दी कि ताजु की बात भाई की बाबजी फिल्म के गाना जो कि एडियो वर्जन में 4 घंटा में जो कि 1 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा, जो कि एगो रिकॉर्ड बना दिले बा। तो आप लोग को इसी जानकारी के बारे में बतावे के रहे कि बाबजी फिल्म के गाना मछड़िया जो कि सबसे सुपर डुपर हिट बा, कि 4 घंटा में 1 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। एगो मायने बा, जो कि वो फिल्म के गाना बा, एल्बम ना बा। तो आप लोग की जानकारी के बारे में क्या राय बा, क्या विचार बा, आप जरूर नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में अगले न्यूज के साथ।